तो मित्रों नमस्कार प्रणाम, कैसन बानी रहुआ सब। हम भूषण भोजपुरिया रहुआ चैनल देख रहे बानी, चैनल के लाइक सब्सक्राइब जरूर कर ली। आज बहुत ही महत्वपूर्ण घटनाक्रम और मुद्दा पे चर्चा हुई जो दुनिया में पूरा छौले बा। रिश्ते के कलंकित करे वाला पति पत्नी के रिश्ता बढ़ुए जो उनकी कैसे रिश्ता के तार तार कर रहा बा, ये पूरा दुनिया देख रहा बा। भोपाल के कारोबारी परिवार राजा रघुवंशी ट्रांसपोर्टर के बिजनेस उस शादी करता मेट्रोमोनियल साइट पर देख करके सोनम रघुवंशी के घर पे, सोनम रघुवंशी के पिता के सनमाइका के बिजनेस ओजा एगो सनमाइका के बिजनेस में एक राज कुशवाहा करके टुटपुंजिया आदना सा लड़का जो ओकरा में अकाउंटेंट के नौकरी करता और ओकरा जरूर लड़की के 3-5 लागल रहल बा, लव अफेयर बा। ये बात बाप के नहीं बतावत और शादी दबाव में आके परिवार के कर लेलस। कोई के लड़की बतावत नहीं थे, अब दबाव करा पका रहे भगवान जाने। और हंसता खेलता राजा रघुवंशी के परिवार के उजाड़ दिल गई। 4 महीना पहले सगाई भेल रहे, 4 महीना से अब तक कुछ पता ना चलल। 13 मई के शादी भइल, 20 मई के लोगों 11 मई के शादी भइल, 20 मई के हनीमून पर गई और 23 मई के पत्नी के सामने पति के कत्ल कर दिया। मतलब सोना गुप्ता कत्ल करवा दिली केकरा के, राजा रघुवंशी के। कैसे रिश्ता के कलंकित कल जाला, एकरा से बड़ उदाहरण कुछ ना हो सकेला। दुनिया में इस घटना के चर्चा हो रहा बा। बाप माए सामने टीवी के सामने बैठ के देखता तो रोता कि कैसे रिश्ता का आ गइल बा कलयुग में। बाप माई परेशान बा यह रिश्ता के देख के, दूसरा के बेटा बेटी फिर भी कैसे एकदम आंख से आंसू गिरता। पति पत्नी परेशान बा, एक दूसरे के शक के नजरिया से लोग देख रहा बा। पूरा दुनिया में ये घटना के चर्चा हो रहा बा। तो मेट्रोमोनियल साइट से शादी के महा खतरनाक बढ़ुए और वह सब सोशल मीडिया के छोड़ी ये सबसे शादी विवाह के रिश्ता 7 जन्मों का रिश्ता पक्का ना कल जा सकेला। आग के सामने 7 फेरा लेवे से 7 जन्म के रिश्ता ना बन जाला। ये देखी ये पूरा घटना बता रहा बा। जब तक परिवार में समाज में संस्कार दोनों परिवार के बीच के आपस के मिलन ना हुई तब तक शादी सक्सेसफुल नहीं होकर। कई घटना घड़ी लगातार सामने आई बा। बोरा में टुकड़ा टुकड़ा काट के लोग फ्रिज में सौ के रख देता और फिर ले जाके फेंकता, जंगल में ले जाके काट देता। कैसा कैसा रिश्ता कलंकित। आज के पेपर में बा वो होटल में पति पत्नी के मार दिलक का एकदम भटजू आ गई बा। गोस्वामी तुलसीदास लिखल रहन कलयुग केवल नाम आधारा, इसमें खाली भटजुगे के काम होता। 3 गो युग जो नाम भगवान राम एगो में जन्मलन, एगो में महाभारत भइल, कृष्ण जन्मलन, कितना 3 युग बीतल, आई 4था युग कलयुग। देखिए का से का हो रहा बा। हमने